संगवारी मन ला जय सतनाम। संगवारी हो, मैं आया हूँ संगवारी हो खड़गापुरी धाम बाबा जी के दर्शन करे बर संगवारी हो। ये है संगवारी हो, सिमगा ला 4 किलोमीटर दूर है संगवारी हो, देख सकत हो रोड के माध्यम से आप मन ह। तो चलो संगवारी हो, आप मन ला आज बाबा जी के गुरु गद्दी के दर्शन कराबो। और ये है ना संगवारी हो, विजय गुरु बाबा के गाँव भी है संगवारी हो। तो चलो चलथन खड़गापुर। संगवारी हो, मैं अउ पापा अउ हमर राजा मामा तीनों झन आए संगवारी। पापा भी है अउ राजा मामा भी गाड़ी चलात जाही। तो संगवारी हो, ये देख सकत हो, ये नेशनल हाईवे रोड हरे, ये नेशनल हाईवे रोड है संगवारी हो, बिलासपुर जाथे। अउ ये ना संगवारी हो, मेन गेट है खड़गापुरी धाम। तो संगवारी हो, ये हरे बाड़ा जाए के रास्ता। ये देखो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए हन बाड़ा में। ये देखो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। ये हरे संगवारी हो, हमर गुरु बाबा जी के खड़गापुरी धाम के बाड़ा। संगवारी हो, आज माइक ला नहीं ला पाए हो ना, त थोड़ा बहुत आवाज़ के इशू हो सकथे, लेकिन तभो संगवारी हो, आप मन ला हमर खड़गापुरी धाम के दर्शन कराबो संगवारी हो। चलो संगवारी हो, चलथन बाड़ा के अंदर में। अउ ना अभी चप्पल वप्पल बाहर पर निकालथन संगवारी हो, नारियल वगैरह लेके लाए हन अउ चढ़ाबो बाबा जी के में। ये देखो संगवारी हो, बाबा जी के खड़गापुरी के बाड़ा। ये देखो संगवारी हो, ये हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर दिखत हे। ये देखो, अउ यहाँ पर संगवारी हो, जोड़ा जैतखाम हे अउ मंदिर भी हे संगवारी हो। बाबा जी के गद्दी आसन हवय संगवारी हो, एक करुणा माता के। ये देखो, बाबा जी के गद्दी आसन हवय। बाबा जी के आसन। त संगवारी हो, देख सकत हव आप मन बाड़ा कइसे दिखत हे बाबा जी के। ये देखो संगवारी हो, बहुत ही बेहतरीन शेर के बघवा, सतनामी बघवा जेन ला कहिथे संगवारी हो, दहाड़। देखो, ये मंदिर जो है संगवारी हो, वो ह नया बने हे। अउ ये हरे यहाँ के गद्दी आसन संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। संगवारी हो, यहाँ जब दशहरा होथे ना, तब बहुत बड़े रूप में संगवारी हो मेला होथे। अउ खड़गापुरी भंडार तेलासी में संगवारी हो, पूरा दशहरा के दूसरा दिन ना शायद, या फिर 3 दिन ला मेला लगे रहिथे संगवारी। झंडा चघाए बर सीढ़ी भी बने हे, देख सकत हो आप मन ह। संगवारी हो, बहुत ही ना बारीकी के साथ ये देखो, नया जो मंदिर हे ना संगवारी हो, ओला बनाए गे हे। ये देखो संगवारी हो, कितना मस्त बारीकी के साथ ना बनाए गे हे मंदिर ला। जी के संगवारी हो, जो नया मंदिर है वो कैसे दिखत हे, कमेंट करके बताओ ना। देखो संगवारी हो, मयूर के अउ ना संगवारी हो, अगल बगल में ना बघवा हवय। ये देखो, ये रहिस हे बाड़ा के वीडियो संगवारी हो। ठीक है, अब आप मन ला अउ हमन ह लेके जाबो, जहाँ मेला वगैरह होथे ना, आप मन ला दिखाबो संगवारी हो। सबसे पहली हमन आए हन त बाबा जी के संगवारी हो गद्दी दर्शन करे संगवारी हो। तो चलो चलथन, अउ बाकी भी आप मन ला दिखाथन संगवारी हो। संगवारी हो, मैं ये जो रास्ता है ना, सिमगा रास्ता, ओला कई बार गुजरे हूँ, लेकिन मोला खड़वा देखा मैं बोर्ड, लेकिन यही खड़वा हरे हमर बाबा जी के गुरु गद्दी के, ये पता नहीं संगवारी हो। जब पापा सन आज आए हन भाटापारा गे रहेंव, तब पता चलिस संगवारी हो कि यही हरे खड़वापुरी धाम संगवारी हो। तो चलो चलथन अउ आगे आप मन ला दर्शन कराथन संगवारी हो, मठ वगैरह में आप मन ला लेके चलबो। अउ संगवारी हो, जहाँ मेला होथे ना, वहाँ भी आप मन ला लेके चलबो। संगवारी हो, यही वो जगह है जहाँ ना मेला वगैरह भराथे संगवारी हो। बहुत बड़े ये हवय संगवारी हो मेला स्थल। तो संगवारी हो, ये हरे तालाब जाए के रास्ता। का के पापा? हाथी में बूड़े? अगमदास गुरु को जगह हाथी रहिस हे। हाँ। पापा दर्शन करत संगवारी हो। इहू पास जोड़ा जैतखाम हवय। ये देखो। तो चलो आओ दर्शन करथन संगवारी हो। ये है ना गुरु माता के मठ मन हवय संगवारी हो। चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलथन। दिखाथन संगवारी हो, फिलहाल तो अभी ये ताला लगे हे, लेकिन आप मन ला खिड़की के माध्यम से दिखाओ संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह कि ये जो मठ है संगवारी हो, वो हमर मिनी माता के मठ है संगवारी हो, जो हमर छत्तीसगढ़ के पहला महिला सांसद रहिस हे। ओकर बाद में संगवारी हो, आगमदास गुरु गोसाई के मठ हवय संगवारी हो। आखिरी में जो हवय, वो ह कनुका माता के मठ हरे संगवारी हो। अउ ये बगल में संगवारी हो, सोनल दीदी गुरु के मठ हवय। अउ जो पिलर में हवय संगवारी हो, ओहू ला बगल वाला खिड़की से आप मन ला देखाथन कि काकर मठ हरे वो। जब मेला लगथे ना या गुरु बाबा मन आथे ना, तब पूरा ये जो ताला वाला है, सब खुला रहिथे संगवारी हो। देखो संगवारी हो, तालाब बहुत ही बड़े तालाब है संगवारी हो। अउ हमन पीछे साइड से पूरा दिखाथन संगवारी हो। ये देखो संगवारी हो, पीछे साइड से। काला? हाथी मन ला किथस? त संगवारी हो, आप मन देख सकत हो, जूम नहीं होत। वही ना, वो करुणा माता के हरे संगवारी हो, जो पिलर में ढके रहिस तेन ह, अउ जो आखिरी में रहिस संगवारी हो, वो कनुका माता के हरे संगवारी हो, मठ मन ह। त संगवारी हो, आज मैं आप मन ला खड़वापुरी धाम के दर्शन कराएंव संगवारी हो। कइसे लगिस हमर आज के वीडियो, कमेंट करके बताओ संगवारी हो। त चलो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।